जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21 और मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। आज अरविंद केजरीवाल गोवा म आम आदमी पार्टी के सीएम फेस के करही ऐलान। भारत अउ साउथ अफ्रीका के बीच वनडे सीरीज के आज पहली मैच खेले जाही। एम्बुलेंस डिवाइडर ले टकराइस, बीएसएफ के दू जवान के होइस मौत। सपा सुप्रीमो मुलायम सिंह के बहू अर्पणा यादव बीजेपी म आज हो सकत हे शामिल। रायपुर के नेकी के दीवार जलाए मामला बर पूर्व मंत्री राजेश मूणत ह कहिस, 7 दिन म अपराधी नइ पकड़े गइस त अप्रिय स्थिति के जिम्मेदारी प्रशासन के होही। अंडर 19 क्रिकेट वर्ल्ड कप म भारत अउ आयरलैंड के बीच होही मुकाबला। यूपी के बुलंदशहर म एक कार ले करीब 25 लाख रुपए कैश बरामद करे गइस। दिल्ली के सदर बाजार म ऑड इवन नियम माने बर कारोबारी तैयार नइ हावे। वरिष्ठ नौकरशाह विक्रम देव दत्त ला नियुक्त करे गइस एयर इंडिया के नवा प्रमुख। दिल्ली म लगातार पांचवा दिन घटिस केस, महाराष्ट्र कर्नाटक ले बढ़िस चिंता, देश म 18 लाख के पार पहुंचिस एक्टिव केस। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलो, नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।